नमस्ते दीदी। नमस्ते दीदी तव्हां खां हिकु सवाल थी पुछां। हाँ त अॼु परमात्मा जे ज्ञान में परमात्मा छा ॿुधायो? हाँ अॼु परमात्मा बाप चई कि तव्हां केरु आहियो? आत्मा। हाँ तव्हांजो पीउ परमात्मा। हाँ त हाणे पाण कंहिंजी ॻाल्हि ॿुधंदासीं जेकी परमात्मा आत्मा खे ॿुधाईं। त परमात्मा बाप चई कि ॾिसो वारा अॼु परमात्मा बाप चवनि था कि ॾिसो भक्ति मार्ग में माण्हू माता आहिनि, मां जी केॾी महिमा ॻाईंदा आहिनि न। अनेक प्रकार जी माताउनि जा मूर्तियूं ठाहे करे उन्हनि जी पूजा कंदा आहिनि। चईंदा आहिनि कि भक्तनि जी रक्षा करण वारी इहा देवी आहे। हाणे भक्ति मार्ग जा इहे सभु कम आहिनि, परंतु बाबा चवनि था कि महिमा त सिर्फ़ हिकु निराकार परमात्मा जी ई ॻायल आहे। बाक़ी त सभु हुननि खां शक्ति वठी करे शक्तिशाली ठहिया आहिनि। त कंहिंजी महिमा ॻायल आहे? निराकार परमात्मा जी। उहो बि अची करे जगत अम्बा खे रचंदो आहे। कीअं रचंदो आहे? हुनखे कलयुगी आत्मा खां पोइ सतयुगी आत्मा ठाहींदो आहे। अर्थात उहो जगत अम्बा जी जेकी आत्मा आहे उहा बि कलयुगी दुनिया में रही करे कारी थी वई आहे। हाणे हुनजी आत्मा खे बि वापसि खां ज्ञान ॾेई करे परमात्मा बाप गोरो थो ठाहे, हुनजी आत्मा खे बि जगाए थो। हिनखे चइबो आहे रचण। रचण मतिलबु इहो न कि कहिड़ी नई आत्मा खे परमात्मा ईअं रचंदो। रचण मतिलबु आत्मा त उहा ई हूंदी, लेकिन हुनजा पुराणा स्वभाव संस्कार कलयुगी स्वभाव संस्कार परिवर्तन करे सुठा दैवी स्वभाव संस्कार धारण कराइण जी शिक्षा ॾियण, इहो थींदो आहे रचण। जगत अम्बा त हिकु ई आहे, लेकिन इहे जेका अनेक प्रकार जी देवियुनि जा मूर्ति आदि ठाहियल आहिनि, इहे आहे हिकु ई आत्मा, लेकिन हुन आत्मा में एॾी सारी शक्तियूं आहिनि। पोइ हुन शक्तियुनि जा प्रतीक अलॻि अलॻि मूर्ति जे रूप में माण्हू पूजनि था ठाहे करे। पोइ हुननि खे कंहिंखे 8 हथ कंहिंखे 4 हथ ॾेई करे हुननि में शस्त्र आदि ॾिना अथनि। बाबा चवनि था कि जगत अम्बा त पाण वांगुरु ई आहे न, 2 हथ ई हूंदसि हुनखे। हुनजी आत्मा में शक्ति आहे, शक्ति खे हुननि हथ में शस्त्र आदि ॾेखारे रखे अथई। 8 भुजा वारी कोई देवी या देवता हूंदो न आहे। प्रजापिता ब्रह्मा ऐं जगत अम्बा जा 2 ई हथ हूंदा आहिनि। प्रजापिता ब्रह्मा ऐं जगत अम्बा एॾी मुख्य छो आहे न दुनिया में? छो जी ब्रह्मा जे द्वारा ही परमात्मा पाण खे हिन ज्ञान सां सठो थो ठाहे न, ऐं सभिनि खां पहिरियों सम्झण वारी जगत अम्बा। हिन करे ही भक्ति मार्ग में देवियुनि खे एॾो मञनि था। कलकत्ते में जगत अम्बा जी महिमा ॾाढी आहे। हुते कहिड़े रूप में जगत अम्बा खे पूजता आहिनि? काली जे रूप। काली कलकत्ते वारी आहे न, हुनजो चित्र केॾो भयानक आदि ठाहे रखियो अथई। छप्पर आदि जी माला बि ॾेई रखी अथनि। इहे सभु भक्ति मार्ग आहे। अम्बा ते माण्हू बलि बि चढ़ंदा आहिनि, परंतु बाप चवंदा आहिनि कि उहो त जगत जी अम्बा आहे, मां आहे न। मां ॿार जी बलि कीअं वठंदी? मां त ॿारनि खे पैदा करण वारी हूंदी आहे, ॿारनि खे रचण वारी हूंदी आहे, ॿारनि जी संभाल करण वारी हूंदी आहे। मां थोरी तव्हांजी बलि स्वीकार कंदी। अगरि मां बि तव्हांजी बलि स्वीकार करे त उहो मांसाहारी थी वई न, परंतु मांसाहारी देवी कीअं थींदी? हाणे हुनजे मंदिर में इहे सभु कर्म कंदा आहिनि, एॾे सारे भयानक शक्लियूं ठाहींदा आहिनि, परंतु बाप चवनि था इहे देवी हीअं न आहे, ना ही तव्हांजी कोई बलि आदि स्वीकार कंदव। तव्हां पंहिंजी कोई शारीरिक बलि न ॾियो, तव्हांजे अंदर जेकी बुरायूं अथव उहो मां खे ॾियो। मां पंहिंजे ॿारनि जी बलि थोरी वठंदी। भक्ति बि केतिरी कड़ी आहे न, भयानक रूप ॾींदा आहिनि, शस्त्र ॾींदा आहिनि, माण्हू ई विझी वञे। पोइ अहिड़े खे मां कीअं मञंदासीं? तव्हां पंहिंजे ॿारनि जे अॻियां अहिड़ो रूप धारण कंदव छा? हथ में शस्त्र आदि खणी करे वेहींदव छा हेॾा सारा हथ करे? पोइ तव्हांखे ॿार तव्हां वटि कीअं ईंदो? बाबा चवनि था हिकु तरफ़ त वैष्णो देवी खे पूजंदा आहिनि,
चईंदा आहिनि देवी वैष्णव आहे ऐं हिक तरफ़ हुनजे मथां बलि चढ़ाईंदा, मांसाहारी थी वई न। ही सभु ॻाल्हियूं सम्झणी खपनि। हाणे जो मांसाहारी आहे उहो वैष्णव कीअं ठही? अर्थात बाबा चवनि था इहे बलि छो चढ़ाईंदा आहिनि? छो जी उहा ई जगदम्बा जी आत्मा जॾहिं कलयुग जे अंत में आई त उहा बि मांसाहारी थी वई न, पतित थी वई। हाणे उहे ई जगदम्बा जी आत्मा परमात्मा खां उहो सर्व शक्ति गुण वठी करे वरी खां वैष्णव थी थिए। इन जो अर्थ इहो आहे, लेकिन यथार्थ समझ कोन अथनि त बाबा अची करे पाण खे पूरी समझ थो ॾे कि जगदम्बा ऐं ब्रह्मा जी आत्मायूं कलयुगी मनुष्य तन में ही हुयूं। वो मनुष्य कलयुग जा ही जीवन जींदा हुया, कलयुग जहिड़ी ही उन्हनि जो संस्कार हुया। लेकिन उहो परिवर्तन कीअं थिया? जॾहिं मां उन्हनि खे शिक्षा ॾिनी। सिर्फ़ जगदम्बा ऐं ब्रह्मा खे न ॾिनी, निमित त कोई ठाहींदो आहे न। हुनजे ज़रिए ॾाढनि सारनि पंहिंजे पाण खे वैष्णव ठातो, सुधारियो न। कलकत्ते में काली जी ॾाढी पूजा आदि थींदी आहे। हाणे हुननि खे बि परमात्मा सम्झाइनि था कि ॾिसो तव्हां हिक तरफ़ देवी तव्हांजी मनोकामना पूर्ण करण वारी आहे, हिक तरफ़ तव्हां हुनजे मथां अहिड़ा भयानक शक्लियूं था ठाहियो। त इहे सोचे सम्झी करे भक्ति करणी खपे। देवी त हूंदी आहे सभिनि जी मनोकामना पूर्ण करण वारी। तव्हांजे शरीर जी बलि या जानवर जी बलि छो वठिबी? हाणे उहे ई देवी सची सची वैष्णवी ठहे थी। देवियुनि खे ई माण्हू एॾा छो था पूजनि हिन कलयुगी दुनिया में? शिव जी हाणे शिव जी शक्तियूं पाण सभु आत्मायूं शिव बाबा खां शक्ति वठूं था न। त हिन करे भक्ति मार्ग में हाणे पंहिंजो एतिरो गायन आहे। जगदम्बा बि कंहिंखां शक्ति वठी करे ॿारनि खे ॾींदी आहे, निराकार परमात्मा खां। छो जी उहा अम्बा बि त अम्बा कीअं ठही? हाणे अम्बा त कुमारी आहे न, जगदम्बा कुमारी आहे, ब्रह्मा जी बेटी आहे। कुमारी खे मां कीअं चईंदासीं? जॾहिं हू कुझु अहिड़ो मां जहिड़ो कर्म कंदी हूंदी तॾहिं त हुनखे मां चईंदासीं न। त जगदम्बा कहिड़ो कमु कई मां जहिड़ो? परमात्मा जो ज्ञान समझी करे, परमात्मा खे समझी करे पंहिंजे पीउ जी पहचान पंहिंजे ॿारनि पूरी दुनिया खे ॾिनई। त मां ई त पीउ जी पहचान ॾींदी आहे न। भई ब्रह्मा जे तन में आयो, ब्रह्मा जी पाण खे पहचान ॾिनई। लेकिन हिकु स्त्री अगरि पाण खे इहो ज्ञान ॾे, अर्थात कुमारी या माता को इहो ज्ञान ॾे त ॾाढा ॼणा ॿुधण ईंदा आहिनि। माता जो त मान थींदो आहे न। त बाबा हाणे चवनि था कि जगदम्बा कुमारी आहे, लेकिन मां कीअं ठही? शुजी हुन परमात्मा खां शक्ति वठी करे दिन राति जगी करे परमात्मा खां शक्ति वठी करे विश्व जी सर्व आत्माउनि खे ॾिनी। सर्व आत्माउनि खे परमात्मा जो ज्ञान समझी करे आसान तरीक़े सां ॿुधाई। हिन करे हुनखे मां जे रूप में पूजदा आहिनि। असल में त वो कुमारी हुई। निराकार परमात्मा त सभिनि आत्माउनि जो पीउ आहे। इहो ज्ञान सभिनि जे लाइ आहे, लेकिन समझी करे ॿुधाइण वारो कोई निमित त ठहींदो न। जगदम्बा जी आत्मा बि पहिरियों सांवरी हुई, अहिड़ा ई विक्रम कंदी हुई कलयुगी दुनिया जहिड़ा। लेकिन परमात्मा जे मिलण खां पोइ उहो सुंदर थी वई, सर्वगुण संपन्न, 16 कला संपूर्ण निर्विकारी ठही करे पोइ उहो ई जगदम्बा जी आत्मा सत्युग में वञी करे श्री लक्ष्मी जो पाठ ॿुधाई। पहिरियों कलयुगी दुनिया में आश्चर्य संस्कार स्वभाव वारी हुई। पोइ परमात्मा जे मिलण खां पोइ उहो जगत जी अम्बा ठही करे जगत जा दुख बि दूर करे पोइ उहो ई आत्मा सत्युग में वञी विश्व जी महारानी थी, पूरे विश्व खे संभालदी। ॾिसो हिकु आत्मा घणा पाठ वॼाईंदी आहे, अलॻि अलॻि संस्कारनि सां, अलॻि अलॻि रूपनि सां, अलॻि अलॻि पाठ वॼाईंदी आहे। त इहे सभु कमु कंहिंजो आहे? आत्मा जो। शरीर सां गॾु जेकी आत्मा आहे उहो आत्मा ई चैतन्य आहे। आत्मा ई जीअं
जीअं जीअं हुनजो स्वभाव संस्कार परिवर्तन थींदा अथसि त शरीर द्वारा पाण खे उहो अलॻि अलॻि रंग रूप जे ॾेखारे में ॾींदा। उहो केर थी बदिले? आत्मा। हाणे हाणे आत्मा गारियूं थी ॾे मुख खां। हाणे हाणे आत्मा एॾा सुठा शब्द थी करे मुख खां कि माण्हू चवनि अरे इहो त हाणे हाणे ईअं थिए पई, हाणे हाणे कीअं बदिली वई। त परमात्मा हीअं करे था चवनि कि पंहिंजी आत्मा खे जागृति ॾियो। आत्मा जीअं तव्हां पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो त तव्हांखे सम्झ में ईंदो कीअं मुंहिंजी हाणे हाणे आत्मा, मुंहिंजी आत्मा हिन शरीर सां घर जो सभु कर्म थी करे, रोटी पाणी झाड़ू आदि। ऐं हाणे हाणे उहो ई आत्मा वञी करे वॾे ऑफिसनि में वेही करे वॾनि वॾनि माण्हुनि सां मिले थी, ॻाल्हाए थी, कर्म थी करे। त ईअं ई जगत अम्बा जी आत्मा बि अहिड़ो कलयुगी दुनिया में कलयुगी स्वभाव संस्कारनि वांगुरु बुरा कर्म कंदी हुई। त उहो ई आत्मा परमात्मा सां जॾहिं मिली, परमात्मा खे पहचानी, हुनजी शक्तियूं पंहिंजे अंदरि धारण कई, हुन पूरे विश्व खे परमात्मा जो परिचय ॾिनई, परमात्मा जी शक्तियूं पहुचाई। त उहो के थी वई? पूरे जगत जी अम्बा, यानी कि मां। ऐं उहो ई आत्मा एतिरी लाइक़ थी वई, परमात्मा हुनखे एतिरो लाइक़ ठाते, हुन परमात्मा खे एतिरो मञे, एतिरो पहचाने। सर्वशक्तिवान खे पहचाननि कोई घटि ॻाल्हि थोड़ी आहे। ऐं हुनजे ज्ञान खे सम्झण, सम्झी करे पूरी दुनिया खे ॿुधाइण, इहे बि घटि ॻाल्हि कोन्हे। त अहिड़ी आत्मा खे परमात्मा पंहिंजी सर्वशक्ति ॾेई कि तूं वञी करे विश्व जी संभाल कर, सतयुगी विश्व जी संभाल कर। तूं कलयुगी दुनिया जी बि संभाल कई अंत में। हाणे उहो ई आत्मा वञी करे सतयुगी में वञी करे सभिनि खां ऊच पद पाईंदी। ऐं हुन ई आत्मा खे भक्ति मार्ग में पाण दिवाली जे ॾींहुं केॾो पूजदा आहियूं। हिकु महालक्ष्मी जे लाइ ॾिसो पंहिंजे घर जी पूरे संसार पंहिंजे घर आदि जी सफ़ाई कंदो आहे। छो जी हुन ॾींहुं सोचदा आहिनि कि लक्ष्मी ईंदी असांजे घर में। त एॾी महान, एतिरी ऊची आत्मा कीअं ठही हुआ? छो जो हुन ऊचे ते ऊचे परमात्मा खे पहचाने, ऊचे ते ऊचे परमात्मा जे ज्ञान खे, हुनजी शक्तियुनि खे सम्झी करे पंहिंजी आत्मा में धारण करे पूरे विश्व ते पहुचाई। त अहिड़ी महान आत्मा खे ॾिसो दुनिया बि हाणे केॾे वॾे ॾींहं में थी यादि करे। परंतु इहो जेको महालक्ष्मी जो पूजन कंदा आहियूं, हूंदी त अॻियां लक्ष्मी आहे, लेकिन पुठियां नारायण जा 2 हथ हूंदा आहिनि। नारायण खे माण्हू एॾो न पहचानंदा आहिनि जेतिरो लक्ष्मी खे पहचानंदा आहिनि। लेकिन परमात्मा बाप चए थो लक्ष्मी खे बि धन ॾियण वारो केरु आहे? नारायण। भई ॾिसो हिते बि ब्रह्मा जे तन में अची करे परमात्मा ज्ञान ॾिनई, तॾहिं त जगत अम्बा ठही न त कीअं ठहे आहे? उहो गायल बि आहे न, ब्रह्मा द्वारा परमात्मा ज्ञान ॾे। त इहे ब्रह्मा जी ही आत्मा वञी करे सत्युग में नारायण ठहींदी। त हाणे पाण खे जेको ब्रह्मातम द्वारा ज्ञान मिले थो, जीअं जगदम्बा धारण करे जगत जी माता थी, त पाण बि हिन ज्ञान खे सम्झी करे शक्ति धारण करे ॿिए कंहिंजो न, कम से कम पंहिंजे घर में रहण वारी आत्माउनि जो त पाण उद्धार करूं न। हुननि खे बि हुनजी आत्मा जे पीउ जी पहचान ॾियूं। भई तूं बि आत्मा आहे, तुंहिंजो पीउ परमात्मा आहे, एतिरी त पाण सम्झ हुननि खे ॾेई सघंदा आहियूं, ताकि अॻियां वञी कोई बि समय अचे त आत्मा पंहिंजे पीउ खे त यादि करे सघे न। त परमात्मा बाप चवनि था कि हाणे उहे त हिकु निमित आत्मा आहे, लेकिन तव्हां सभु इहे सभु कर्म करे सघंदा आहियो। सभिनि जी मनोकामना पूर्ण करण वारो मुक्ति, जीवन मुक्ति दाता आहे उहो निराकार परमात्मा। लेकिन उहो निराकार परमात्मा कीअं सभिनि जी मनोकामना पूर्ण कंदो? कीअं सभिनि खे मुक्ति, जीवन मुक्ति ॾींदो? कहिड़े त शरीर में अचिणो पवंदुसि न, कंहिंखे त हुनजो ज्ञान सम्झी करे ॿियनि खे ॿुधाइणो पवंदो। छो जी कोटनि में कोई में बि कोई हुनखे पहचानंदो आहे। छो जी ख़ुदि जो शरीर कोन अथसि, ईंदो बि आहे साधारण मनुष्य तन में, उहो बि कलयुगी साधारण मनुष्य तन में अची करे एतिरो ऊचो ज्ञान ॾींदो आहे त हुनखे सम्झण जे लाइ बि कोई निमित्त ठहींदो आहे जंहिंजी बुद्धि हुनखे पहचाने सघे।
त हाणे जेकी परमात्मा सभिनि जी मनोकामना पूर्ण करण आयो आहे उनखे पाण बि सम्झी करे ॿियनि खे ॿुधाईंदासीं त पंहिंजे द्वारा बि सभिनि जी मनोकामना पूर्ण थी वेंदी। सृष्टि जो रचयिता बाप हिकु बारी सृष्टि ते अची करे वरी खां हुनखे रचंदो आहे। वरी खां कीअं रचंदो? सृष्टि त इहा ई हूंदी। रचण मतिलबु पाण सोचंदासीं कोई नई चीज ठाहींदो। रचण मतिलबु परमात्मा बाप चए थो पुराणे खे ई नयो ठाहिण, इहे ई रचण थींदो आहे। हाणे दुनिया पुराणी कलयुगी थी वई आहे न, हिन कलयुगी दुनिया खे ई नयो ठाहींदमि, हिनखे रचण चइबो आहे। हिन जे लाइ परमात्मा बाप चवनि था की तव्हांखे मूंखे यादि करणो अथव, कोई जाप न जपणो आहे। जे भक्ति मार्ग में त पाण कोई शब्द या ईअं कंहिं ॻाल्हि जो मंत्र आदि जो जाप जपदा आहियूं, अंदर ई अंदर कुझु न कुझु पढ़ंदा ई रहंदा आहियूं। त इहे जाप सां छा थींदो? पाण शब्दनि में हली वेंदा आहियूं, शब्दनि जा अर्थ नथा सम्झूं, बसि उहो शब्द ईअं आहे, बसि हुनखे चईंदा रहो। त इहे जाप न जपणो आहे। हाणे पाण खे अर्थ सहित परमात्मा खे यादि करणो आहे कि मां आत्मा मुंहिंजो पीउ परमात्मा आहे। त हुन परमात्मा खे यादि करणो आहे, हुन सां गॾु रही करे हर कर्म करणो आहे। इहो जीअं हर सेकेंड पाण खे यादि रहंदी, इनखे ई माण्हू भक्ति मार्ग में अजपा जाप चई छॾियो अथनि। परमात्मा हिते पाण खे स्थिति जे लाइ थो चए कि जेके ॿार खे पाण ॿुधायूं कि इहे तुंहिंजो माउ थी, इहे तुंहिंजी पीउ थी, तुंहिंजो पीउ इहे कंदो थी, त हुनखे बार बार जाप थोरी करणो पवंदो आहे। मुंहिंजी माउ ईअ, मुंहिंजो पीउ ईअ, मुंहिंजी माउ हीअं कंदी आहे, मुंहिंजो पीउ ईअं कंदो आहे। जाप हुनखे हिकु बार सम्झ में अचे त उहो स्थिति ठही वेंदी अथसि। ईअं ई परमात्मा बाप चए तव्हांखे अंदरि कोई जाप न जपणो अथव मुंहिंजे के महिमा जा या शब्दनि जा, मूंसां गॾु रहणो अथव। हुन स्वरूप सां आत्मा पंहिंजे पीउ सां गॾु रहे थी, हर कर्म थी करे। इन सां ई मनुष्य आत्मा में परिवर्तन थींदो। बुद्धीअ में सॼो ज्ञान हुजणो खपे, बाक़ी मुख सां या अंदरि कुझु जपणो न आहे। बुद्धि में ज्ञान हुजणो खपे कि मुंहिंजी आत्मा जो पीउ परमात्मा मूंखे दैवी गुण संपन्न ठाहिण आयो आहे, वरी खां वैष्णव ठाहिण आयो आहे, वरी खां मूंखे सुखदाई ठाहिण आयो आहे, सुठो प्रधान ठाहिण आयो आहे न। इन करे मां पंहिंजे पीउ सां गॾु हर कर्म थी कयां त मुंहिंजो जीवन कीअं थी वेंदो? हीरे समान थी वेंदो। दुखनि खां मां आत्मा मुक्त थी करे सुख शांति संपन्न थींदमि। त अॼुकल्ह दुनिया में केतिरो लड़ाई झगड़ो आहे न। आसुरी संप्रदाय में लड़ाई झगड़ो दुख पाप त आहे थी, त ईश्वर हाणे पाण खे पंहिंजी मत ॾेई करे इहे सभु लड़ाई झगड़नि सां पाण खे छुड़ाइण आयो आहे। कीअं? बाबा चए थो मूंखे यादि करो। ॾिसो चईंदा बि आहियूं न, मूत पतीली कपिड़े धोई। त मूत पतीली कपिड़े अर्थात परमात्मा पंहिंजे हिन जेको विकारनि सां शरीर पैदा थियल आहे, हिन शरीरनि खे बि साफ़ करणो आहे। कीअं? आत्मा साफ़ थींदी त पंहिंजी पाणी प्रकृति बि साफ़ थींदी वेंदी। भक्ति मार्ग में अहिड़ा ॾाढा ॻाल्हि कहावतियूं आहिनि, ॾाढे अलॻि अलॻि धर्म में परमात्मा जी कर्तव्य जी अलॻि अलॻि रीति सां अलॻि अलॻि ॻाल्हियूं लिखल आहिनि, लेकिन हुनजो यथार्थ अर्थ केरु ॿुधाईंदो पाण खे अची करे? उहो ख़ुदि परमात्मा जॾहिं ईंदो धरती ते त पाण खे ॿुधाईंदो कि ॾिसो हिन शास्त्र में, हिन धर्म जे हिन पुस्तक में ये ॻाल्हि लिखल आहे, इन जो अर्थ इहो आहे। पाण छो यथार्थ अर्थ छो न कढी सघियासीं? छोकी पाण खे शरीर सम्झी वेठा आहियूं न, आत्मा खे त भुलिजी वियासीं, त सभु कुझु शरीरनि ते ई लॻाए छॾियो पाण। लेकिन परमात्मा बाप चए थो हुन ॻाल्हियुनि खे सम्झण जे लाइ पहिरियों पंहिंजे पाण खे पहचानणो पवंदो, त ई तव्हां हुननि ॻाल्हियुनि खे सम्झी सघंदव कि मुंहिंजी हिन जॻह ते हीअ महिमा छो लिखल आहे। बाबा हिकु हिकु ॻाल्हि खे पाण खे सम्झाए करे थो ॿुधाए ताकि आत्माउनि खे निश्चय थिए कि बरोबर असां आत्मायूं आहियूं, असांजो पीउ परमात्मा आहे। आपस में लड़नो झगड़नो न खपे। सत्य गुरु जो निंदक अगरि पाण परमात्मा जे ठही करे अहिड़ो कर्म कंदासीं त हिकु ॻाल्हि आहे न, सतगुरु जो निंदक ठहर न पाए। ठहर अर्थात ऊंच पद।
परमात्मा की पहचानी करे भी आत्मा अगर बुरा कर्म थी करे तो वो सत्युग में तो वेंदी, लेकिन ऊंच पद न पाए सकती न। जो सत्युग में तो जेके परमात्मा बाप की याद कंदियूं, उन जो ज्ञान ॿुधियो, वो सब सत्युगी दुनिया में तो वेंदी, लेकिन ऊंच पद पाइण त अलॻि ॻाल्हि आहे न। हुनजे लाइ त पाण खे महिनत करणी आहे। करगृहस्थ में रही करे कमल जे फूल समान शुद्ध पवित्र रहणो आहे। ॾिसो कमल जो फूल भी कीचड़ में रहंदो आहे त बि कीचड़ जे छीटा हुनजे मथां न लॻंदा अथसि, केॾो साफ़ सुथरो रहंदो आहे। पाण खे बि अहिड़ो ठहिणो आहे। छोकी ये कलयुगी दुनिया आहे, असुरनि जी दुनिया, जाते कुझु न कुझु थींदो ई रहंदो। कॾहिं केरु फालतू ॻाल्हाईंदो, कॾहिं केरु कुझु उल्टी सीधी चीज़ ॾिसंदो, कॾहिं केरु छा कंदो रहंदो। त अहिड़ी दुनिया जे हिनखे चईंदा आहिनि परमात्मा कीचड़। त हिन कीचड़ जहिड़ी गंदी दुनिया जे विच में रही करे बि पाण आत्मायूं कमल जे फूल समान कीअं रही सघंदासीं? जॾहिं पाण आत्मायूं कंहिंजी छत्र छाया जे हेठि हूंदासीं, परमात्मा जी छत्र छाया जे हेठि हूंदा, त ही हिन कीचड़ जहिड़ी दुनिया में रही करे बि पंहिंजे मथां कीचड़ जा छीटा न लॻंदा। अर्थात कोई बि ॻाल्हि पंहिंजी आत्मा खे हिलाए न सघंदी। पाण कहिड़ी बि बुराई विकारनि जे वश थी करे पंहिंजी आत्मा हिन कर्मेंद्रियनि सां कोई बि कर्म न कंदी, न बुरो सोचदी, न बुरो ॻाल्हाईंदी, न बुरो कर्म कंदी। कॾहिं? जॾहिं आत्मा परमात्मा जी छत्र छाया जे हेठि रहंदी। अर्थात सदा पंहिंजी बुद्धि में ही यादि रहे, जपणो न आहे, यादि रहे कि मुंहिंजी आत्मा जो पीउ परमात्मा आहे और मां कंहिंसां गॾु आहे, निराकार परमात्मा जेको सर्वशक्तिवान आहे। सर्वशक्तिवान जे अॻियां कोई बि हिन दुनिया जी आसुरी संप्रदाय, आसुरी संस्कार स्वभाव मूंखे कोई कुझु बि न करे सघंदो। त बाबा चवनि था जॾहिं इहे स्थिति रहंदी तॾहिं ई तव्हां कमल फूल जे समान हिकदमि शुद्ध पवित्र रहंदा हिन कीचड़ जहिड़ी दुनिया में। असुर ई त आहिनि न सभु। सोचो हिन आसुरी दुनिया खे देवता संपन्न दुनिया ठाहिणी आहे त केॾो वॾो समर्थ खे अचणो पवंदो। कोई अहिड़ो माण्हू थोरी करे सघंदो हिन दुनिया खे परिवर्तन। एॾा सारा विद्वान पंडित आहिनि, सन्यासी आहिनि, गुरु आहिनि, सभु आहिनि, त बि दुनिया ॿी ही बिगड़ती थी वञे। हिननि में उन्हनि जो बि दोष न आहे। पाण कंहिंजे मथां दोष न ॾेई सघंदा आहियूं। छो जी अहिड़े कड़े संस्कार स्वभाव वारी आत्माउनि खे परिवर्तन करण जे लाइ सर्वशक्तिवान खे ई अचणो पवंदो। छो जी जॾहिं ॿार हिकदमि हथ खां ॿाहिरि निकिरी वेंदो आहे त हुनजो माउ पीउ ई हुनखे संभाले सघंदो अथसि न। भले अॼुकल्ह माउ पीउ बि नथा संभाले सघनि, लेकिन तॾहिं बि अगरि माउ पीउ जे मथां कंट्रोल ऐं थोरो उहो हूंदो आहे सुठो संस्कार की न हिन मुंहिंजे ॿार ईअं कयोसीं त हाणे त हिनखे सज़ा खाइणी आहे। जॾहिं अहिड़ा माउ पीउ हूंदा आहिनि त ॿारनि खे सुधारे सघंदा आहिनि। त परमात्मा बि कहिड़ो पंहिंजो सर्वशक्तिवान पीउ आहे न। त आत्माउनि जो संस्कार बिगड़िया आहिनि त हाणे स्वयं आत्माउनि जो पीउ परमात्मा सृष्टि ते अची करे पाण सभिनि खे सुधारणु आहे। या त प्यार सां सुधरो या अंत में मार खाई करे। परमात्मा बाप मूंखे इहे ॻाल्हियूं ॿुधाई त हिनखे एकांत में जॾहिं बि वियो था अंदरि वीचार कजो, पोइ हिनखे जीवन में परमात्मा खे यादि कंदव त परमात्मा बाप तव्हांखे शक्ति ॾींदो कि हिनखे पाण पंहिंजे कर्मनि में लाहींदासीं। ठीकु आहे? जी, थैंक यू।